मेटली पुलिस द्वारा एगो बेटा के आपन ही मां कर हत्या कर आरोप में गिरफ्तार करल गेलक। घटना के मेटली ब्लॉक कर बोड़ोदिगी चा बागान कर गिरफ्तार युवा कर नाम कृष्णा महली और मृत मां का नाम संचरिया महली। जानकारी मिलला कि घर में मां और बेटा कर बीच में झगड़ा होलक और झगड़ा हाथापाई तक उतर गेलक। ई हाथापाई कर बीच में बेटा को अपन माय कर मुड़ी में लकड़ी से हमला कर दिलक, जे कारण से उकर मां जमीन में गिर गेलक। घटना बीते राती कर हके। आज बिहाने जब आस पड़ोस कर अबदिन मने महिला के इसन अवस्था में देख तो तुरंत मेटली पुलिस के सूचना देवल गेलक। मेटली पुलिस तुरंत घटनास्थल में पहुंच के महिला कर देह के उद्धार कर लाए और चालसा ग्रामीण अस्पताल में लेके गए, जहां डॉक्टर द्वारा महिला के मृत घोषित करल गेलक। फिलहाल आरोपी के पुलिस द्वारा गिरफ्तार करल जा है और मृत देह के पोस्टमार्टम कर लागिन जलपाईगुड़ी सदर अस्पताल में भेजल गेलक। अपने काम के मालिक आप खुद बने। आज ही वेलवेट पेंसिल बिजनेस शुरू करें। आप एक छोटी सी लागत पर वेलवेट पेंसिल मेकिंग मशीन से पेंसिल बनाकर घर बैठे खुद का व्यापार शुरू करें और हर महीने कमाएं 25 से 35 हजार रुपए। जी हाँ, अब आपकी बनी हुई पेंसिल बेचने का सिर दर्द नहीं। आपका बना हुआ माल कंपनी खुद खरीदेगी। इसका अग्रीमेंट भी कंपनी खुद ही करती है। सिर्फ 5 से 6 घंटे प्रतिदिन काम करें और खुद का व्यापार आज ही करें शुरू। अधिक जानकारी के लिए संपर्क करें दिए हुए नंबरों पर।